तो करतानी, अब म बोलू छु, पण एक एक, एक एक बोलू छु। अब पहिले भाई भेनेर बोलू छु म। हा, आपण काई करा, थोडा, थोडा, थोडा। यूट्यूब माईरच बोला। बरोबर? ओ यूट्यूब माईरच भजन छ। बेन, बेन, बेन। हाव नी। पूर्ण जगेम कमाली। काईच छेनी, फक्त तिरपो चालरो छानू एवढो। ईज रीत छ। देखो न तम, दुधेवाळो। हा। दुधेवाळो 4 वाजता ठोकर खातो खातो तांडेम हिंडच, काका दूध घ्या ना। कोणीच पेत नाही दूध भापुड। मरे। पुढच्या घरात। ओर लारला रावत, काका दही घ्या ना। खाडबडच खात नाही। ओर लारला रावत, काका तूप तर घ्या। तूप आमच्या नशिबात नाही। मग तुम्ही करता काय? आम्ही जांभळ पेतो। जांभळ पेतो आणि टराटर झोपतो। रातेर 4 वाजता आये तो बोंबील घ्या, बोंबील। येऊ द्या कोपऱ्यावर। रातेर 4 वाजता बुमलार डाला ठालो। केनी केनी मळेनी तो वो क, दादा पैसे घे ना, आम्हाला फक्त सुंगून घेऊ दे बस। अरे सुंगू नको, ही बोंद्रीच घेऊन जाय। तोंडावर घे, सारी रात झोप। हा, बोंद्रीर पोता सुंगेर आदत पडी वीस लोक। आदत पडगी महाराज। आची वात चालरी को चालेनी। हा। वो आची वात जना चाल जाय, जना जग आंग चल जाय, काई विरछे छेनी। आज भी लोक वच, रामायणेम भी यासेच लोक बेत्ते। हा। हा, येच वात छ, फक्त विचारधारा बदलगी। हा, हजारो सालेती कीर्तन संप्रदाय जे प्रथा छ, पद्धत छ, ऊ चालती आरी छ, वसच पद्धत छ। बस। आपणे समाजेम एकमेकेन गाळी देरो, एकमेकेन नीच भाषाम बोलेरो, आणि हेटेती विचका विचका लोक हसईच, पिसईच। पिसईच। काय फायदो छे? ई स्वभाव, ई स्वभाव जतलक बदलेनी वतलक तमार घरेम औलाद भी तमार सांभळे। सदरेई नी तमारी औलाद। सदरेई। हा, जतलक ई बदलेवाळो छेनी वतलक मेळच बेसेनी भिया। करतानी केर छे की आपण गाळी देतानी एक प्रकारेर पिसा, एक प्रकारेर देरेचा, लोकून गाळी खायेर पिसा देरेचा। ई केर छे, करतानी केर छे की असो एक, आता चालू रोच एक नाता तगातार विषय छे, करतानी एक भाई भेनेरो एक भजन बोलू छु। हा, हा, भेन रोव मारी, देख चारी वाडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे माने मास, लाडोली रे माने मास। हा, भेन रोव मारी रे, देख चारी वाडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे माने मास, लाडोली रे माने मास। हा, तू छी मारो भाई वीरा, म छू तारी बेना। आ तो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। ये आ, बोला। वेगो रे तू रूठो तरी, तारी भेनेरो, पको छ रे तो विश्वास। लाडोली रे माने मास, लाडोली रे माने मास। वा। भेन रोव मारी, देख चारी वडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे माने मास। तू छी मारो भाई वीरा, म छूं तारी भेना, आछो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। चायेनी मोबी रे दौलत तारी, मीठो बोल वीरा ई आशा मारी। आय रे दवाळी वीरा, आयु ओवाळेन, रक्षाबंधन आयु राखी बांधेन। कवि जगदीश अब लखूं ई भजन, पुना पुना छेनी रे मनख्या जीवन। ये जीवनेमा मळीच रे भेन, येरे सारू दे दवोन भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन, पुना कना होटो आईस। लाडोली रे मने मयास। कुणसी अपेक्षा आता छेनी। नाता तगातारमा कुणसी घेवाण देवाणेर विषय वेगळो। हा, हा। पण नाता तगाता ई हा, हा। छेती मोठ संपत्ती छ मनक्यार जीवनेमा। वा, वा। हा। करोडेती रुपया खर्च कररोच मनक्या, मोठे थाटे माटेती वाया कररोच, पण वो वायार मंडपेम जर भाईपणा न विय तो करोडेती रुपयार जे मंडप छ वो फेल छ। शून्य वेजाव। छेनी? हा। छेती मोटो व्यवहार छ जगेमेरो प्रेम लेणो। प्रेम देणो। प्रेम देणो, बाकी व्यवहार सारी शून्य छ। हा। बाकी व्यवहार सारी शून्य छ। तमार भाईपणार जर जीवतापणे बिगडरो वे, तो निपटलो महाराज। तो पगेम जान पड जाओ भाई रे, भाई कन माफी मांगो। कतराई खराब भाई वे तो लात मारेवाळो छेनी। जीवतापणेर वात छ। हा। निपट जाय। पण मरेर बाद जर तमेन वाटरो वे की आपण बोलेच कोनी जीवतापणेम, आप मरगो भाई, जान वोत कन गराणो करा थोडसे। तमार भाई मरन पड़ो वे न 4 घंटा जर ओर कन जातानी गराणो किदे, तरी वो मरो हे भाई तमाती एक शब्द भी बोलेवाळ छेनी। बोलू शकेनी। तमार भेनेन जीवतापणेम दी चापटा मार दो, ओर घरेन काढ दो, गाळी दे दो। ओन घर जायेर बाद मालम पड़े दो, मार भाई बीमार छ, 8 दनेर नंतर तमार पगे कन आतानी तमार खबर बातमी विचारच। वा। बस अतरा एके याडीर पेटेमेती जन्मेन आये हुए छा तो विना कारण छेनी, काईतरी कारण छ। कारण छ, एक दोर छ, प्रेमेर धागा छ। वा, वा। उ धागा आता कायम रही चाये। धागा कुणसी हो, तुटगो तो जोडेर सारू ओन डबल गाठ लागत। गाठ मारणू लागत, वरसी धागा हा, हा। जुटेनी आणि उ गाठ आता कायम रच। बस वसो जी प्रेमेरो धागा भी, विश्वासेरो धागा भी तुटी न चाये मनक्यान। वा, वा। हा, द्रौपदा भगवानेन हाकारी, भगवंत एक एक क्षणेरमा आतानी एक प्रकारे भगवंत ओन साडीरो एक प्रकारे झारो छोडनाको, आपण वतरा झारो मत छोडो। छोडो मत। फक्त वेळा वेळी मीठो बोलो, यात्राच काम करो, बाकी बाकी काई छेनी। हा, करतानी केर छ की आपण देन देन काई देवाळा छा भिया। हा। ओर सारू केर छ की प्रेम दो, छेती मोठ वात छ। ई प्रेम काई असे वसे व्यक्तिर छेनी। प्रेम एक प्रकारे हलके फुलके मनक्यार बसेर वात छेनी। छेनी। मान मर्यादा एकमेकेन देणु ये हलके फुलके लोकुर काम छेनी। छेनी। घणो मोटो श्रीमंत मनक्या लागत जना ये वात वच। हा। हा, प्रेम जेरकन छे एक नंबरेरो भिकारी मनक्या। हा। छ धन छ, दौलत छ, खेती छ, वाडी छ, बंगला छ, गाडी छ, पण प्रेम छेनी। झिरो। को भिकार चोट कोण छ? Zero, zero. कोईच छेनी। प्रेम छ न बाकी काहीच छेनी। प्रेम छ न बाकी काहीच छेनी, पण तरी वरसरीको श्रीमंत मनक्या जगेम दुसरो कुणसी छेनी। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। प्रेम करो, प्रेम करो, जो प्रेम करता है वही जीता है, जो स्वार्थी है वह मरता है। अतः प्रेम के लिए ही प्रेम करो, क्योंकि प्रेम ही जीवन का एकमात्र नियम है। प्रेमच छ ऊ जेर पगेती भगवान तमारो दास बनच, प्रेमच छ ऊ शत्रु तलवार फेकतानी गळेम पड जावच, प्रेमच छ ऊ हिंसक प्राणी वाघ तमारो मित्र बन जावच, प्रेमच छ ऊ दंश करतानी मारेवाळो साप तमारे डीले पर रमच। हा। प्रेमच छ ऊ। प्रेम। आणि प्रेम न हो तो सगो भाई अंधारेम गळो काटतानी कोकणा चल जावच। हा। अतरी बात ये प्रेमेर माई। हा, हा। छ, ओर सारू प्रेम कन रकाडो, तो जीवनेर माई मजा छ, नहीं तो कईक आयच, कईक चलगे। करतानी एक दन आए, ए, एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया, जीवडा पकेरू वड जाया, जीवडा पकेरू वड जाया। ओ, एक दन आए, सेवा भायार जन्म। ये जाडी उगंती हो। जेता भाया। ये जाडी उगंती। नाईक साहेब। ये जाडी उगंती। रामराव बापू। ये जाडी उगंती। भगत सिंग। ये जाडी उगंती। सुखदेव। ये जाडी उगंती। राजगुरु। कतराक छ? दी तीन रेगे। ये जाडी उगंती। महात्मा गांधी। ये जाडी उगंती। सुभाष चंद्र बोस। ये जाडी उगंती। हा? ये काई बेटी? राम। राम ये जाडी उगंती। रावण। दीज, आप these रेगेस। These रेगेस, खरो दी रेगेस। ये जाडी उगंती। कृष्ण। कृष्ण ये जाडी उगंती। कंस। ये जाडी उगंती। आचेती आचो। ये जाडी उगंती। बल्लाती बल्ला। घर सुतीच वो गोदडीर माई। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए थावरिया गोबरिया वसराम। ये कुण छ रे? येर मामा। चालेनी। चाले? नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए पंडित मकराम जगराम। ये कुण छ? ये तार शेजारी लिंबू वाळो। चालेनी। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए धर्म भीष्म हनुमान। येनेर कंती छ? ये मंदिर छ महाराज। कैक लोकुर आत मंदिर बंधागे, कैक लोकुर इतिहास घडागे, जेरो जसो काम वसो वरो नाम। हा। गाती रचई दुनिया। दुनिया। केर गरज छे। हा, मान पान इज्जत काई मांगन लेरी वात छ काई? हा, लोक नाम लच रे। काम करो। काम करू ला। मोबदला मळच। 100%। हा, एकादी मनक्यार खेतेम जाया, धुरा परिया, झाडे हेट सो जाया, मन शानपणो करिया के मजुरी द। कस काई जमीन? बसोच समाजेर बी काम। म्हणजे कुठे होत तो? हा। तो जना एक प्रकारे आपण आपणे परिवारे सारू कवडाई काम करना केवे अन समाजेर मा किया काई तू मन मानपान द? कोनी। अरे तू तार परिवारेन छोडन समाजेर एक कोळ विचार कोनी किदो, पण तोन मानपान कशेन मळी? मळेनी महाराज। मळी? मळू शकेनी। वोर सारू केर छ की भिया, दीद दनेर जिंदगी छ, काही मालम छे, काही वेवाळ छ, करतानी। क्या भरोसा, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का। केर छ? केरीच छे। जल, थल, वायु, तिन्ही सैन्यर कमांड एकेच व्यक्तीर हातेम दिन ते, वोर नाम र बिपिन रावत। हा। पहिलो पद र ऊ भारतेमेरो। पेलो पद। पहिलो पद र ऊ। तिन्ही। अन पहिलो व्यक्ती ऊ र। हा। पूर्ण 140 कोटी लोकूर जबाबदारी व्यक्ती वोर हातेर माई पकडलो तम। व्यक्ती महाराज। वोर विमान ऊचच फुटगो। ऊचच आबाळे फुटगो। ही केर चाहते शीख की आता काहीच चालेनी। मनचित्ती होत नाही प्रभुचित्ती तात्काळ, जाना था वैकुंठ। भेज दिया पाताळ। बलिराजान वैकुंठेन जायेर र, पण भगवानेर इच्छार विरोधेर वात र पाताळेम जाणू पडो। सोपा छेनी महाराज। ईज नियम छ तेरो। वोर सारू, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पाहे संचिताचे। चिंता मत कर, जसो छ वसो रेरो प्रयत्न कर। बस। ई मारो ऊ मारे माई पूर्ण दुनिया चाली। कोई काही छे महाराज। कतीच काही छेनी। Budget and budget छे। कतीच हा। काही छेनी। वोर सारू केर छ की थोडा दनेर जिंदगी छ, मस्त रेन जायेर छ। करतानी। हा। ए एक दन आये, एक दन जाया, सारी छोडन मारो हिया। जीवडा पकेरू वड जाय, जीवडा पकेरू वड जाय। ए भिया, चल। हा, तो वागेचा। करतानी आता मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूज बार। एक बार तरुवर से पत्ता टूटा, फिर से न लगे डाल। फिर से न लगे डाल। डाल। ओर सारू केर छ की सारी बात आते तीच छ। हा। कतराई काई विय। गोर नायक यूट्यूब चॅनल विनोद चव्हाण। ये भियारे समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्येन यश दिय, कमेन बरकत दिय, ओनेन हजार हाती दिय। आणि ढोलकीवाळा खूप सुंदर वजारोच, करतानी 51 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद। गेले तार 50 रुपये। अरे पकडणी लनी। अरे लनी आब्या। ऊच केरो तू करा बोलीची, करा बोली। तो सेती मोठ संपत्ती छ, कलियुग छ, हा। येर माई सेती मोठ संपत्ती छ आवलाद। बस संतती बणा लो। लोक काई कररे छ येर चिंता मत करो। हा। आपण आवलाद आपणे हिशोबेम रेचा येर विचार। येर विचार करो महाराज। येर किंमत करो। बस। कहा तो आवलाद महत्वेरो विषय जातेशी। हा। जरी भीमा नायक धर्मणी याडीर नाम छ। हा, हा। पण कतीतरी सेवा भायार काम छ। करतानी वनूर नाम छ। करतानी वनूर नाम। नाम छ। हुनी याडी फुलसिंग नायकेरो नाम छ। पण कतीतरी नाईक साहेबेरो काम छ। करतानी नाम छ। आचो भलो छेनी। छेनी। ओर सारू तमार बेटी वे, बोडी वे, कोई वे, मासी वे, आवलाद जना गर्भेम छनी। हा। जना। वोन आचो खराव। काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खराव। झिंगान बंदरी मत खराव। आवलाद गर्भेम छ जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो बाई। हा। आचो बोल। आचो बोल। शेजारीती आच र याडी। का? शेजारीती का आच? अरे पेट गिट दुखो तो पेले कुण आय? शेजारी आय। झोपडपट्टी परेरो कर आय। बरोबर, शेजारीती आच रेन लगा। आवलाद गर्भेम छ जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो बाई, आचो देख। हा। आजेर काळेम सेती मोटो माध्यम काई छ?